सब है मगहिया भाई बहिन के, फुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मोदी सरकार में हो सका है मंत्रिमंडल में फेरबदल, पंजाब से 2 मंत्री हो सका है शामिल। बेली ब्रिज पर आवाजाही शुरू हो गई। बंगाल में टीएमसी के छुटभैया नेता पर फूट रहा है आम जनता के गुस्सा। इंडिया गठबंधन के बैठक आज। आज विधान परिषद के 10 सीट ले नामांकन के अंतिम दिन है। आरजेडी आखिरकार सुनील सिंह के बने रखे अपन एमएलसी उम्मीदवार। आरएसएस प्रमुख मोहन भागवत मुंगेर पहुंचला। आरएसएस के 3 दिवसीय प्रशिक्षण में लेकर भाग। अब यातायात पुलिस में 35 बच्छर से ऊपरे के सिपाही के तैनाती न कैल जाओ। बिहार में जाति आधारित गणना के आंकड़ा कैल जा सका है प्रकाशित। रालोमो बोलेलक रविंद्र भवन पटना में महा अधिवेशन, बावजूद एकर मंत्री दीपक प्रकाश के हो सका है मंत्री पद से छुट्टी। देश में प्रजनन दर 2.3 से घट के 1.9 हो गया है। तीस्ता नदी में गिरल एगो कार, 4 आदमी के है मौत के खबर। हर सिलेंडर पर सरकार 700 रुपया नुकसान सह रहा है। सूरत के एगो सेफ्टी टैंक साफ करे में दम घुटे से 4 मजदूर के हो गए मौत। रिसु सिरी के गिफ्ट कैल 1 लाख रुपया के पेन से आईएएस लेलक हल अपन नया विभाग के चार। चैट से ई बात के होए खुलासा। डोमिनिकन रिपब्लिक में एगो जहाज लैंड करित खनी दुर्घटनाग्रस्त हो गए, जगह में पायलट और सहायक पायलट के मौत के खबर। ईरान अमेरिका युद्ध के 100 दिन हो गए, एक बावजूद संघर्ष विराम के खाली बात हो रहा है, गोलीबारी दोनों तरफ से है जारी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू के भला बुरा कहलन। नेपाली विदेश मंत्री शिशिर खानाल कहलन कि वो भारत से जुड़ल चाह। फिलीपींस में आए भूकंप के झटका। डेनमार्क के प्रधानमंत्री मेटे फ्रेडरिक्सन कहलन कि उ लैकन के सिगरेट पीत देखल चाह, बाकी सोशल मीडिया चलावे न देखल चाह। ईरान इजराइल पर कैलक है ताबड़तोड़ हमला। मानपुर में चंपा देवी के 12वीं पुण्यतिथि मनावल गए। ई अवसर पर जीवे महिला कॉलेज के प्राचार्य डॉक्टर सीमा के कैल गए सम्मानित। प्राथमिक विद्यालय पाठान टोला के शिक्षक मोहम्मद खैरुद्दीन के लाश बेलागंज के रिसौद भीड़ रेलवे लाइन से भेटाए। आमस के राजा विभा गांव भीड़ एगो पिकअप से 2760 बोतल विदेशी दारू पुलिस कैलक बरामद। बंसराज बीघा परैया में मनावल गए मथुरा प्रसाद दांगी के पुण्य तिथि। और अब कुछ खेल के समाचार। अफगानिस्तान के साथ पहिलका टेस्ट में भारत अपन पकड़ मजबूत कर लेता है। पहिलका टेस्ट में इंग्लैंड चौथे दिन न्यूजीलैंड के 115 रन से हरा दिला। प्रवीण थिपसे कहलन कि कार्लसन से बेसी खतरनाक है प्रज्ञानंदा। वेस्ट इंडीज श्रीलंका के बीच दूसर का वनडे मैच वर्षा के भेंट चढ़ गया। जहां तक मौसम के सवाल है, मानसून एकदम रफ्तार से चल रहा है, वो पूर्वोत्तर राज्य में दस्तक दे दिलक है। चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।